आप जम्मो संगवारी मन ला हमर राधा कृष्ण CG 06 channel में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लोकचन, अइसने में आदमी हार्ट अटैक होके मर जाथे। सही बात हे। ईमान से लोकचन, एती आ तो रे। काहे? गर्मी के महीना में, हाँ, तालाब पेड़ में रथे अमली के पेड़। अमली के पेड़, हाँ, हाँ। वहाँ फूल ह फूले रथे अमली पेड़ में। हाँ। झिंझरा कीरा निवास कर रथे भैया। ओहो। अइसने सुघर लगत रथे। हाँ। वही झिंझरा कीरा आके मोर कपड़ा में खुसर गे गा कहत रहेंव लोकचन। ओकरे सेती तो मैं सबो ला फेंक दे हों। लेकिन मोर भीतर में खुसर गे रहिस हे। एमे कहीं नहीं हे कपड़ा में। हाँ। ये आवाज ह मोला लगथे दूसरा डहान ले आत हे। दारू भट्टी ले आत होही। दारू भट्टी ले आही। चल तो पता कर, ये आवाज कहाँ ले आत हे। हाँ। अउ एमे नहीं हे। चल, ठीक। ये दादा, ये दादा, बाच गे, बाच गे, पापा। बाच गे। काय रे? टोनही हे। चुप बे। बाच गे। ए लोकचन, ओए। ते मोला ठगबे झन, मोला टोनही मन ला भारी डर लगथे रे। हैं? भारी डर लगथे। डराथस? हव जी। मैं नहीं डरांव। ते नहीं डरास रा? चल तो देखबो, चल। कहाँ? चल, अगुवा चल, ओला देखे जाबो, चल। ये दाई! गुर्री गुर्री देखत हे, गुर्री गुर्री। देख तो दे, चूहा खीरे। लोकचन, ओए। एक बात हे। हाँ। टोनही हर का करे बर एती आत होही रे? कोन जानी, तोला खाहूं कहिके। चुप बे। चल, दोनों भाई जाबो, चल। ते आघू में रह। काबर? ते मरबे तो बन जाही। अच्छा। अउ मैं नहीं मरों, मोर चार झन लोग लइका हे। ए! ते ह बाचे बर प्लान करत हस, मोला मारबे। आघू, आघू चल। नहीं, दोनों झन जाबो, चल। नहीं, मैं पाछू ला धरे रहूं। नहीं, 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 चल, चल। ले ना, आघू में रेंग ना। काबर? तोला खाही त हमें भागो। चुप बे। चल। ये दे रे, ये दे, ये दे, ये दे। कैसे करथस रे? यहाँ कहींच नहीं हे, सोझा मोझा ला। वो देख तो ओकर पुतला ह चेघाथे आँखी के। ओ। वो दे, ये दई। ए! तो देखही नहीं तो कइसे आँखी ल बंद कर दिही? दई। लोकचन, देखत हस कइसे दिखत हे? पोठ रे। आना, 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 आना। माँ कसम पोठ रे। हमर मितान के लइक हे। चुप। लोकचन, देखत हस कइसे हीरा सही बरत हे? हाँ, हाँ, त इकरे आवाज ला सुन के लोकचन, हाँ। बिल्कुल मोर मन ह गदगद हो गे हे रे। काला छूथस रे? त कोई के काचा नहीं होय। काय गदगद कहत हस? फिजी से का, का? नहीं, एकर आवाज ला सुन के लोकचन, हाँ। मोर छाती फूल गे रे। एकर ह फूल गे, मोर ह झिकी धरत हे। नहीं झिकी धरे लोकचन। हाँ। ये आवाज ह देख तो कतका सुघर लागत हे। सही बात हे। आई? 12 बजे के रात। नारी के जात। अउ हाथ मा पकड़े हे लोटा। आहा, 12 बज गे रात। जय हो। नारी के जात। जात। हाथ में पकड़े हे लोटा। लोटा। टा, टा, टा। अरे, टा, टा। कब तोरे जीभ लहुटही अउ ते लोटा केहे बर जानबे रे? कइसे करबे, हाड़ा के जीभ हे। चुप बे। लोकचन, ओए, कहाँ ये 12 बजे के रात, हाँ। ये 12 बजे के रात तो ये नारी के जात, जात। हाथ में लोटा पकड़ के, हाँ। ये कहाँ जात हे कथंव लोकचन? बहिर तन जात हे। ए! अरे, वो हर जब बहिर तन जातिस, हाँ। तब भगवान के भजन कइसे करतिस? एकर ले भोकवा पाबे का? कइसे? 12 बजे रात के माई लोगन के जात हे, लोटा पकड़ के जात हे। हो। तोला समझ जाना चाहिए। कइसे समझना चाहिए? एक तो बहिर जात होही। हाँ। नहीं तो टोनही झूपे जात होही। ए! अब 12 बजे रात के माई लोगन घूमत रही तो ओला का समझही गा? नहीं लोकचन, अइसे नहीं होय। हाँ। अतका सज धज के जात हे, हाँ। अउ लोटा जब पकड़े हे, हाँ। वो भी कांस के लोटा, हाँ, हाँ, त जरूर कुछ ना कुछ अलग बात हे। कइसे? एती आ। कइसे? तो मैं तोला पूछथंव, हाँ। तैं जा, हाँ। अउ वो बाई ला पता लगा के आबे। बाई ला? हव। पता लगा के? हव। मैं नहीं जाऊँ। काबर? मैं नहीं जाऊँ दादा। ए, मैं बड़े हंव, हाँ। तैं छोटे हस, हाँ। मैं जइसे बोलहूँ वइसे तोला करना पड़ही। वाह रे कुसियार। ए, कुसियार नहीं रे, होशियार कथे। वो हा बड़े। हव। वो जइसे कही वइसे करहूँ। करना पड़ही। ये डोरी ल धर के जा, फांसी हो कबे त मैं मर जाहूँ। त तोला फांसी होय बर नहीं कहंव जी, पूछे बर भेजत हंव। ये दे गा। काय? मैं जाहूँ तो तोला नहीं बने। अच्छा। अउ तैं जाबे त मोला बन जाही। चुप रह। सही। कइसे नहीं बनही, बनही। अगर मैं गेंव, हव। वो बाई मोर संग सेटिंग हो गे। अच्छा। तो तोला नहीं बने। कइसे नहीं बनही? तोला कुरा ससुर कही रे गेजवा। सही बात ल कथस जी। कुकुर समान खाय बर दिही। ए! कुकुर ला धुरिया ले तू कहिके मड़ा देथे। हाँ, हाँ। वो कुकुर आ जात हंव खाहूँ कथे, नहीं कहय। वइसे ढंग के धुरिया ले मड़ा दिही तहाँ तेहा कुकुर समान खाबे। ए, सही बात। अब तैं जाबे के ले। हव। मोला बन जाही। तोला कइसे बनही ले तो बता। मैं भौजी कहूँ। हाँ तो? मोला छू छू के दिही। ए! छू छू के दिही। एक काम करथन लोकचन, तैं जा, लेकिन ओ बाई ला मोर बर सेटिंग करबे। वाह रे होशियार। कइसे? मैं जाहूँ, अब वो बाई ला ओकर बर सेटिंग, अउ मोर बर मीटिंग, अउ नहीं तो भड़ाभड़ पीटिंग। अरे कोई नहीं पीटे यार, हाँ। तैं जा तो मोर बर सेटिंग करबे, जा। त जाए लागही? जा। त कइसे कहूँ? तैं जा। हाँ। अउ जाबे अउ खड़े हो जाबे। हो जाहूँ। अब बोलबे, हाँ। तोला का होगे बाई? बस अतकीच। अतकीच बोलना हे। ले ठीक हे, जा। जा। जा तो रे, जा तो। तोला का होगे बाई? कस रे कनवा? काय भैरा? ए, मैं बाई सही दिखत हंव। कहाँ पर? बाया हे रे। हैं? बाया हे रे। जा ओ बाई ले बोलबे। हाँ, हाँ। तोला का होगे? भुला गेंव रे। ए बड़े। काय बे? काय के? तोला का होगे बाई? हाँ, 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 हाँ। हाँ, जान डारे, जान डारे रे। तोला का होगे बाई? हाँ, जान डारे, जान डारे। तोला बाई होगे का? चुप! कइसे रे? तोला वइसने बोले बर बोले हंव? काय कहे हो तुम? मैं कहे हंव, हाँ। तोला का होगे बाई? हाँ। अउ तैं जाके कइसे कहत हस? काय कहे? तोला बाई होगे का? ये दाई, ये दाई, ये दाई। पगला। ये दई। एती आ, तैं जा, हाँ। अउ ओला सीधा साधा पता लगा के आबे, हाँ। वो कहाँ जात हे। बाई ला? हव जी। ठीक हे, जात हँव। जा। ए लखचंद! ओए! का होत हे रे? नाचा होत हे। हैं? त नाचा तो होत हे। काला देखत हस रे? ओकर मुड़ी ला। चुप! ये दई, ये दई, ये दई, ये दई। कइसे? नाचा होत हे, बने बात हे। हाँ। अब मुड़ी ला देखत हस, हाँ। त मुड़ी ह तरी में रथे रे। कहाँ रथे? अरे ऊपर में रथे रे गेजवा। हाँ रे, ऊपर में हे रे, मैं तरी में हे कहा। रात तो एकर कते करा हे, देखन दे। ये नहीं, ऊपर में हे रे, ऊपर में हे रे, ऊपर में हे रे। हे, ओए। ऊपर में हे ना? हाँ। हाँ, जा ओला पता करके आ, कहाँ जात हे। ठीक हे, जात हँव। ए, नंदू। कइसे रे? का हे? एती आ, एती आ। ए दाई। ओकर नाम नंदू हे रे। छोकरी पीला मन ला नंदू कथे। त कोन ला कथे? ये दे हमर तबला मास्टर ला नंदू कथे रे भकुआ। इला? एकर नाम नंदू हे। अउ कइसे मइनसे सही हाँसत हे रे? त मइनसे सही नइ हाँसही त काकर सही हाँसही? कोलिहा सही। चुप! जा बने ढंग से पूछ के आबे, जा। अभी जात हँव जी। जा। ए, नोनी गोपी सिंह। ए! कते ला गोपी सिंह कथे रे? गोपी सिंह नइ कहे गा। लड़की मन के नाम ह अलग किसम से रथे। ओला बोलबे, "कस वो बाई," या तो "कस वो दीदी," अइसे बोलना भाई। हाँ, ठीक हे। हो। ए, ए हे। ए, ए हे। चुप! ओकर नाम ए हे रे। त ओकर नाम ला नइ जानहूँ, कइसे पूछहूँ? ए वो बाई कहिके पूछ। ओला? हव। ए वो दाई। थोरे बद्दा हे, बद्दा हे, बद्दा हे। तुमन नइ सुनो का बहिनी? ऐ काई भैया, काई भैया, काई गा? ये दाई, ये कइसे करथव मैं तुम? ये दाई, देखत हवस, अभीचे तो कतेक सुंदर मोला बहिनी किहिस हवय, अभीचे ले का होगे कहिथों? ऐ तोला का होगे भैया, तोला का होगे गा? ए दा तेंदू। देखत हवस बहिनी, हाँ, कतेक सुंदर मैं एकर साथ बात करत हवं। अउ एला का ए भैया कहत हों तो आज एक नकल मोला तेंदू खवाथे। अई सुनत हवस गा? हे माँ, हे दाई, हे माँ, कइसे करथे हो? हे दाई, एला का होगे कथों? देखत हवस बहिनी, देखत हवस, हाँ? मैं नारी के जात, ए दे अतेक रात होगे हवय, एला कर साथ कतेक सुंदर बात करत हवं, अउ ये मोला देख के कइसे चिट-चाट करत हवय कहिथों। ए दाई, ए दाई देखत हस या? हाँ? मोला नोट दिखावत हे, अइसे भाव नइ देवत हों त नोट दिखा के, अई सुनत हवस गा? ये कइसे करत हवस ते कहिथों? ओ, त पइसा मांगत हे, तो लइका बिस्कुट खाहूं कहिके तोला देखा। अई, वइसे नहीं, मैं गलत समझत रहेंव। ये माँ, ये दाई, अई, एला का होगे? ये माँ देखत हवस वो, एकर चाल ला, हाँ? अतका मेहनत करत हों, फोकट हे रे। अई, एला, अई, सुनत हवस गा? इते देख तो, अतेक रात हे, अउ मैं नारी परानी के जात हरंव। हाँ, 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 अउ ते मोला देख के अच्छा से बातचीत ला करते, ये का चिट-चाट करत हवस गा? ते कहाँ जात हस? अई सुनत हवस गा? हाँ, हाँ। अब तैं मोला पूछत हस, कहाँ जावत हस कहिके? हाँ। ये दे बात अइसे हे गा। कइसे? ये दे, ये हमर गांव बजरकट्टा म ना, हाँ। ये दाई देख तो कतेक सुंदर गुरु घासीदास बाबा के जयंती ह होवत हवय। हाँ, हाँ। हाँ, ये गांव के जतका देख तो दीदी, बहिनी, भैया, भाई मन सबो झन ह आए हवय अउ बाबा के दर्शन ल पाए हवय। पाए हवय। हाँ, महूं ह काबर एक गांव में ठेलहा रहिहूं कहिके उही घासीदास बाबा के पूजा करे ला जावत हवं गा। अच्छा। हाँ। तब पूजा करके काय मांगबे? ये दाई पूजा करके सुनत हवस गा? हाँ। जेकर कहीं खंगे रथे, हाँ। तेला मांगथे गा। ओ, जेकर घर नोनी हे तो बाबू मांगथे। हाँ। जेकर घर बाबू हे तो नोनी मांगथे। हव गा। अउ जेकर कहीं कहीं नइ हे तो कहीं कहीं मांगथे। हाँ। सुनत हवस गा? हाँ। भगवान के दे ले मोर करा सब्बो चीज हवय, हाँ। सिर्फ एक चीज के कमी हवय। हाँ। ए दे सुनत हवस गा? हाँ। ये गुरु घासीदास बाबा ला मैं हा अपन बर पति मांगे जावत हंव गा, पति मांगे जावत हंव। दिमाग खराब कहीं के। अई, तोला का होगे गा? पति मांगे जात हंव कहाथे। एहा काला रोकही गा? एकर दाढ़ी नहीं हे ना, मेछा नहीं हे। अई, तैं गलत समझत हवस गा, सुनत हवस का? अई, मैं पति बोलेंव तो तैं नहीं समझेस का? नहीं, नहीं। ये दे, मोर बर ना स्वामी मांगे जावत हंव गा, स्वामी मांगे बर। हाँ, लेकिन एक ठन बात हवय गा। कैसे? मैं जब ले आए हवंव तब ले तैं मोर दुनों कतेक सुंदर बात करत हवस, हाँ? हाँ, हाँ, हाँ। ये दाई मैं तोला कैसे कहिके चिल्लावंव? ये दे सुनत हवस गा? हाँ? तोर नाम का नाम हे कहिथंव। मोर नाम? हाँ। स्वामी ना। अई, कतेक सुंदर नाम हवय। एक बार तो नाम ला धर के आवाज लगा डरहूं का गा? बोल, बोल। अई ये गा ये स्वामीनाथ। I love you, darling. देखत हवस दीदी, कतेक सुंदर एक नाम ला धरत हवंव तो मोला उल्टा सीधा बोलत हवय। अई ये गा ये स्वामीनाथ। काय नोनी के दाई? का? तोला का होगिस होही? स्वामीनाथ कोन ला कथे? अपन के डौका ला। आज मोला डौका किहिस रे। का दाई? मैं कहाँ के कहाँ, एला देख तो चंडाल ला कैसे बोल पारे हंव, सुनत हवस गा? हाँ। अब मैं ये जो बात ला बोलेंव तेला तैं नहीं समझ पाए। छी रे। ये दाई तोला का होगे गा? तोर मुंह बस्सात हे। दाई मैं ना माखुर खवांव ना मंजन खिसांव, कैसे मोर मुंह बस्साही गा? ओकरे सेती तो बस्सात हे। अउ माखुर खाते मंजन घिसते ना तो मंजन में धोआ के निकल जाते। हाँ, ये वैसे बात नहीं होगा, सुनत हवस का? हाँ, हाँ। अब तैं तोला बोलेंव स्वामी बोल के तो तैं समझ नहीं पाए हवस। हाँ, हाँ। बात ऐसे हे गा जानत हवस। कैसे? ए संसार में देख तो गा, हाँ। कतेक सुंदर नारी अउ पुरुष रहिथे। हाँ, हाँ। अई, महूं एक ठन नारी हवंव। हाँ। अगर एक आध झन ज्ञानी पुरुष मिल जातिस, जोन ह रामायण, सुख सागर, ये दुनिया के जतका ज्ञान के बात हवय, तेकर ओकर हिरदय में होही। हाँ। हाँ, वइसने अगर पुरुष मिल जातिस ना गा, तो मैं ओकर साथ बिहाव कर लेतेंव कहिथंव। I am Ramayan. I? I am Ramayan. अई, तैं जानथस गा? रामायण पढ़े हंव। अइसे? तो? लेकिन एक ठन बात हवय गा, हाँ। तैं रामायण पढ़े हवस तो चल तो एक आध लाइन मोला रामायण के बात ला सुना दे। त मोर सन होबे? अई, काबर नहीं होहूं गा? बिहाव? हाँ, अगर तैं एक ठो चौपाई ला सुना देबे ना, हाँ। तो भगवान कसम गा, ये बजरकट्टा के जतका दाई दीदी मन के सामने में तोरे साथ बिहाव हो जाहूं। चल सुनात हंव। ले सुना दे। जीता था जिसके लिए, ये दाई? उसके लिए मरता था। एक ऐसे मैं कुत्ता था। कैसे रे कुत्ता? ते कुत्ता नहीं ना? चुप! कब ले कुत्ता बने बर शुरू करे हस? बे, मोला कुत्ता कथे। अभी तोर मुख से ते बोले हस कि मैं कुत्ता था कहिके। कुत्ता नहीं कहे हंव जी। का कहे हस? कुर्ता था कहे हंव, कुर्ता। ओ, कुर्ता कहे जी। एक ठा, ए दू ठा, ए तीन ठा, अउ अंदर के भीतर में। ए, लोचन, ओए। ओ बाई ला पूछे बर भेजे रहे हंव। हाँ। तब ओ बाई का बोलिस जी? ओ बाई बोलिस, का बोले? जे रामायण पढ़े हे, अच्छा। सुख सागर पढ़े हे, ओकर साथ में शादी होही। I am Ramayan. चुप रे। ते रामायण जानथस? बोले। ते हाँ? मोला नहीं जाने कथे। तो रह तो, ते रामायण जानथस तो मैं कैसे तोला नहीं जानों? मैं रामायण पढ़े के चालू करथों। हाँ। ते तो दारू भट्ठी में परे रथस। मैं दारू पियों ना मंद महुआ पियों, कैसे बात करथस? त ते सही में जानथस तो ले तो दू चार लाइन सुना। सुनाओ। हाँ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जान के सुमिरौं पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। प्रेम से बोल लंबा बोतल की। ए जात रे, कत्ते रामायण में लंबा बोतल लिखा हे रे? हमर डौकी पढ़थे ते रामायण। बैठ। लंबा बोतल नहीं रहे रे बाबू। हाँ। ते ये पढ़े तो ते रामायण हे। हाँ। रामायण नहीं होय गा। तो का हे? ये यार हनुमान चालीसा हे। एकर ले भोकवा पाबे गा। कैसे? रामायण पढ़ने वाला टीकाकार हा, हाँ। जब स्टेज में बैठथे रामायण पढ़े चालू करथे, अच्छा। ओकर पहली वो स्टेज ले बांधे के चालू करथे। वाह, वाह, वाह। तो मैं हा स्टेज ले बांधत हूँ। ये बात हे। हाँ। तो आगे चल रामायण ले सुना। सुना? हाँ जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपि होई उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी के पुत्र पवन सुत नामा। प्रेम से बोल बजरंग बली की। का हर बजरंग बली हे रे? रामायण में दुनिया जानत हे, हाँ, कि बजरंग बली हे कहिके। ओहो। अउ बजरंग बली कोन हे रे? बजरंग बली तो रेमट बोहात हे, ते लइका मन जानत हे। कैसे? लंका ला जलाइस। हव जी। राम के भक्त हे। हव। ओला टीवी में देखे। सब देखत हे। अब बजरंग बली ल देखे हस? नहीं देखे के। ओ छानी ले, ओ छानी। कैसे? अच्छा। ओ छानी ले, ओ। वाह। अरे तो यार कोन हे? बेंदरा। अरे। वो बजरंग बली। लोकचंद, ओए। ये बात ला छोड़ यार, मजाक नहीं करना चाहिए। हाँ। ते जा, सच में वो कहाँ जात हे, तेला पता करके आ। बाई ला? हव जी। ठीक हे, जात हूँ। ए, मंदोदरी। तोला कहीं नहीं लगय गा? कैसे गोठियावत हवस? साफ साफ बता गा, का बात हे तेला? हाँ, सांप धरे हूँ, ढोड़िया हे। आई, वैसे नहीं बोलत हवं गा। हाँ। का बात हे तेला? खुल के बता दे कहिथंव। मैं तोला पूछे आत हूँ। आई, का बात हे? का खोजत हस तेला बता। ये देख सुनत हवस, हाँ? मैं तोला बोले हूँ कि मैं अच्छा से अगर ज्ञानी पुरुष पति मिल जातिस, तेला बिहाव कर लेतेंव कहिके, अच्छा। तैं नहीं समझे, सुनत हवस गा। आज के ये जुग में, आज के दुनिया में तैं ज्ञानी पुरुष पाबे कहाँ गा? नहीं पा। जेला देखबे ते आज गांजा, दारू, मंद, मउहा, अफीम, चरस में तुरुस्त हवय। हाँ, हाँ, सुनत हवस गा? हाँ। मोर बर अगर अच्छा से जे हट्टा कट्टा बॉडी बिल्डर, जे मोर जवानी के पूरा भार भरोसा ला संभाले, हाँ। अगर वैसने पुरुष मिल जाही ना, तो मैं शादी हो जाहूँ गा। I am body. आई? ते बॉडी वाला खोजत हस ना? हाँ गा। तमड़ाउल होगे जी। चिमनी बुता गे, तमड़ाउल होगे। तमड़ाउल होगे जी। चिमनी बुता गे, तमड़ाउल होगे। तमड़ाउल होगे जी। तमड़ाउल होगे। तमड़ाउल होगे जी। तमड़ाउल होगे। तमड़ाउल होगे जी। कंडिल बुता गे, तमड़ाउल होगे। तमड़ाउल होगे ना, चिमनी बुता गे, तमड़ाउल होगे। आई, सच में अगर तोर बॉडी आ जाही ना गा 10 मिनट में, तो मैं तोरे से ही बिहाव कर लूहूँ। सही कहत हस तो? सही कहत हवं गा। भगवान सिंह। भगवान सिंह गा। मान सिंह। मान सिंह गा। मउहा तरी। कस रे? किरिया। ए, मउहा तरी ला काबर के हस? किरिया ए वा। चुप। लोकचंद, ओए। सही ला बता वो बाई का बोलत हे जी? वो बाई बोलिस। हो। जे हट्टा कट्टा रही। अच्छा। बॉडी बिल्डर रही। वाह। ओकर साथ में शादी होहूँ कि। तो कहाँ पाबे? I am body. A? I am body. चुप रह। I am body. अरे? I am body. चुप। तोर कतेक रा बॉडी हे, देखा तो रे। ए, देख, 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 देख। अरे। देख। कहाँ देखा रे? ये देख। ये नान नान गोड़ हाथ ला धरे हे, बॉडी वाला बने हे। चुप। मोर बॉडी ला देख। हाँ। देख। आहो रे, मोर ह नानचुन हे, एकर ह बड़े हे रे। वो बाई हर मोर साथ में शादी करही। हैं? हो। चल तो काकर लंबा हे नापबो। का में नापबे? बहरी काड़ी में। चुप। बहरी काड़ी बॉडी नापत हे। चल तो। मोर लंबा हे। मोर लंबा हे। देख। मोर हे। ले। काहे? वहाँ दे हमर जेठ सास काय कहत हे। ये काय कहत हे? वहाँ दे, वहाँ दे। वहाँ टोपी वाला। बिहने जाबो वो, चाहा बना के झंडू। काय कहत हे वो? कैसे? का होगे? मैं तो तोर ले ऊंच होगे। चुप! तैं मोर ऊपर में चढ़े हस, हाँ? अउ ऊंच होगे कथस रे? हाँ? तैं 10 मिनट में कैसे बॉडी बना सकबे? इतना खाहूं, इतना खाहूं अउ इतना व्यायाम करहूं। अच्छा? I am 10 minute में बॉडी। तैं 10 मिनट में बॉडी बनाबे, हाँ। तो तोला वो बाई संग में शादी कर दूं। सही कहत हस। पक्का। देख, नहीं ठगबे। नहीं ठगों जी। ए बाई। आई, काय गा? इतना खाहूं, इतना व्यायाम करहूं। आई? 10 मिनट में बॉडी। आई, सच में गा? हाँ? सच में अगर तोर 10 मिनट में बॉडी बन जाही ना, हाँ। तो भगवान कसम मैं तोरे से बिहाव कर लुहूं गा। सही कहत हस। सच में बोलत हंव गा। नहीं ठगबे। नहीं ठगंव गा। हाँ, ले, आँखी मूंदो, आँखी मूंदो। आई? आँखी मूंदो। काबर? या, आँखी मूंदहू। मैं व्यायाम करे चालू करहूँ। हाँ। अउ तुमन देखत रहू। हाँ। तहाँ जनवरी 1 तारीख के भगत देउरी आबो। अच्छा, अच्छा। तहाँ मोर नी आए के पहिली तुमन देखा देहू तो। हई? ओहो। चलो, चलो, मुंह ले चल, मुंह देवा, आँखी ल बंद कर दे। चलो, मुंह ले, ठीक हवय गा। तोपो तो तोपो, तुहर सबो दहा ला तोपो। तोपो तो तोपो, तुहर सबो दहा ला। कइसे? का होगे? पोंडा दहा ल देखत हस? नहीं देखूं गा। तोपो तो तोपो। कइसे रे सहारा देवता? का होगे जी? इंदिरा आवास घर में खिड़की में जाली के, तार के जाली फिट करे हे। का होगे? अइसे करे तो ये भुलकम नहीं दिखही गा। एकर आँखी ला कोचक दो। साले, इसने करके देखत हे, नहीं दिखही जी। तो कइसे करहूँ यार? एला बने तोप, अइसे तोप, अइसे। दो, तीन। काय बाजिस रे? ओ, सिलना फट गे रे। I am body, I am body. ए लोचन, ओए। ले ना जल्दी कर यार, बहुत देरी होगे। खोलो तो खोलो, आय? तुहर जम्मो दहा ला खोलो, खोलो तो खोलो। ले रे, खोलत हँव। I am ये बाबा रे। ये दाई, ये दाई, ये मोर जौहर। अभी से तो कतेक दुबला पतला रिहिस हवय। अब ए, रहा तो, रहा तो। I am body. ते सही में बॉडी बना डारे यार। हाँ। लेकिन लोचन, तोर बॉडी ला देख के, हाँ, मोला छुए के मन करत हे। I am, don't touch me. I am no, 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 no. काबर? हाँ, देख ना, छुअत छुअत लिही अउ रब ले चबक दिही तो। तो एक बात हे। हाँ। तैं अइसने जानथस कि मैं नहीं जाने रहेंव जी। या। तो एक काम कर ना। हाँ। मोला चेला बना ले, अउ ये बॉडी बनाए के लिए मोला सिखा देना। चेला बनबे? हाँ। सीखबे? हाँ जी। चल ठीक हे। एक काम हे लोचन। I am body. एक काम कर, ये कुर्सी में बइठ, मैं तोर हाथ पैर ला चबक चबक के सेवा करना चाहत हँव। मैं तो कुर्सी में नहीं बइठों। काबर? मैं कुर्सी में बइठों त हमर बीमारी चालू हो जाथे। का बीमारी? मिर्गी बीमारी। हट! त कुर्सी में नहीं बइठस? एक काम कर, चल, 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 जमीन में बइठ जा, मैं तोर सेवा करना चाहत हँव। मैं तो जमीन में नहीं बइठों। काबर? मैं तो जमीन में बइठों के लिए मोर झटका चालू हो जाथे। या। ते जनम के बिमरहा हस का जी? कोन हे? ते हाँ। समय समय में आथे। देख गा, हाँ। ते कुर्सी में नहीं बइठस, हाँ। ना जमीन में नहीं बइठस, नहीं। खाना कइसे खाथस? खड़े खड़े। या। हमर का ये अबे। का हे? ड्रेसिंग टेबुल। हट। त एक बात हे। हाँ। ते खाना तो खा डारे खड़े खड़े। हाँ। ते मोर घर ले जाथस साइकिल में। हाँ। तो साइकिल कइसे चलाथस? अइसे चलात हँव, अइसे, अइसे। डंडी ह ये बीच में फंसे रथे, ये ह सीट में माढ़े रथे। ओ, सीट में माढ़े त नहीं चपका के फूट जाए। तो चल तो देथस। हाँ। अब खाना खा के रात के सोथन दोनों कोई। हाँ, हाँ। त ते हा, मैं तो 8 बजे के दिन के उठने वाला हूँ। हाँ। ते 4 बजे ले उठ के कहाँ जाथस? तालाब? बहिर दहा। बहिर दहा। हाँ। तो बहिर दहा कइसे करथस जी? खड़ेच खड़े। ए? ये दहा तनिया। अउ? ये दहा बोर के पानी का फेंकात। चुप! नहीं जी, वइसे नहीं बोले। ले, कोई बात नहीं। हाँ। जेकर तबीयत ह नहीं बने ना, तो बनाना पड़थे। हाँ। तो पानी छुए बर कइसे करथस? पानी के जरूरत नहीं पड़े। कइसे नहीं पड़ही? पानी नहीं लागे। कइसे करथस? रेंगत रेंगत जा, केंदू पान ला टोर। अच्छा। अइसे पोंछ दे। अउ? ओला। छी। चुप। त तब तो तोर बॉडी बन गे। हाँ। तो भाई तोर साथ में शादी करही जा। थोकन सुन तो। का बता ना। अब तो दूनों झन होवइया हन। हाँ, सही बात हे गा। देख तो हाँ, मैं तोला अभी देखे हंव, कतका दुबला पतला दिखत रहे हवस। हाँ, हाँ। अभी देखत हंव दाई, तो देख तो खली के ओ पार तोर बॉडी ह हवय। हाँ। हाँ, लेकिन एक बात हे गा। कैसे? अब तैं अउ मैं जाबो, हाँ, मंदिर म पूजा करे ला। हाँ, ओकर बाद पूजा करके तान फेर आबो तो कैसे करबो जी? ए, ओए। तोर बॉडी कहाँ गिस जी? ओला उहाँ भेजे हंव। कहाँ? मितान घर। काबर? गोपी मितान घर किहिस। का? ए मितान, हो। अब अब्बड़ दिन में आए हो। हाँ। तो एक काम करो। का काम? मैं हा दारू राखे हंव। अच्छा। कोई नहीं जाने, चलो थोड़ा थोड़ा मार देबो कि। हो। मैं कहे हंव। कैसे? पार्टी ला हमन बनाए हन। बनाए हन। तैं अउ मैं। हो। यहू मोर मितान दाई हो, चिन्हे रहा ओला। ए, भाई भाई हन ना। अभी तो भाई भाई हन। हो। लेकिन मितान हे। हो। ए, मैं दूनों झन पार्टी ला बनाए हन। हो जी। मैं नाचत रहे हंव कहाँ? माली भाटा में। हो। तैं नाचत रहे जेवरा में। जेवरा वाला संग में। त जुर मिल के पार्टी ला बना के मस्त नाचत हन। हो जी। त वो बाई ला, एला कहाँ भेजे? तोर मितान करा? मितान घर। हो। तब मैं कथों। कैसे? मैं पीहूँ। तो हमर पार्टी में नियम हे। जे दारू पीही। 500 रुपया कटही। कट जाथे। अउ जे मंद पीही तो फ्री हे। वाह! कैसे फ्री होही? ओहू में कटथे जी। हाँ, तो मोर ह कट जाही। हाँ। अउ तोर ह नी कटे। तेकर ले तैं जा पी के आ। बढ़िया करे हस जी। अई गा, ओए। सुनत हवस? काय? अब तैं अउ मैं तो हाँ कतेक सुंदर, देख तो जोड़ी जांवर फब जाबो गा। एकदम फबे ना। एकदम फब जाबो गा। लेकिन देख के कनी बिगड़ गे तोर हा। अई का बात हे गा? तोर नाक के भुलका छोटे हो गे। तोला कछु नहीं लागय? ए, ए लज्जन, तोला कब ले लुकवा मारे हे रे? लुकवा नहीं होय। काय? पोलिया खींचथे। चुप। ये तोर बॉडी कहाँ चल दिस यार? हाँ, ये हा। हाँ। एला रामदेव बाबा कर भेजे हंव। काबर? ज्यादा व्यायाम झन करही, मना कर देबे जाके हो। काबर? ओकरो सबो डहर निकल जाही के। ज्यादा हो जाही के? बने करे हा। ये सुनत हवस? काय? तैं अउ मैं तो देख तो कतेक सुंदर शादी हो जाबो गा। हाँ। मंदिर में जाके। हाँ। अउ आजकल के नियम ला तो जानते हस। हाँ। साल भर में देख तो, हाँ, एक झन नोनी आ जाही, नहीं तो बाबू आ जाही। आ जाही, सही बात हे। ओकर बाद तैं बाजार चल देबे गा। हाँ। अब बाजार में लइका बर एक आध ठो कपड़ा ले आबे, का कथों? ए, काला खोजत हस? ए दहकेला। कैसे पोचवा हो गे जी? वो वहाँ गे हे। कहाँ? तरिया। काबर? ज्यादा खा दिस तो। चुप। ये बाई। काय गा? पाछू डहर ला भोंसे तो भोंसे। हाँ। आगू डहर ला झन भोंसबे। काबर? दाई, काबर भोंसिहंव गा? एक ये डहर शंकर भगवान हे। हाँ। अउ ये हा पार्वती हे। अइसे? ओती हा शंकर भगवान हे। हाँ। अउ ये डहर पार्वती का। ये दई रे, ये दई रे। देखत हवस बहिनी, देखत हवस एकर चाल ला, ये रोगहा बठवा ला। नहीं तो बठवा, रंग रंग के मोला चाल चलावत हे, देखत हस। ये दई वो, ये टूरी मारत हे भका भक रे। हाँ, हाँ, तोला छोड़हूँ, तोला छोड़। आ ना, आ स्टेज में चढ़, अइसे मार मारहूँ तो फोकला साफ कर दूँ। अरे ये मन का कहत हे, बने हो दई, रोगहा ला मारिस तो कहत हे। अउ देख ना, करत हे। ए भाई, का होगे? ए मोला मारे हस? हाँ, हाँ, मारे हवं। अरे दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है। क्या बन जाता है जी? I love you darling. तोला लाज नइ लागे चंडाल। अरे दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है, और जो डौकी लोग के मार खाता है उसका तकदीर बन जाता है। आ ना। कतेक तकदीर बनही तो आ, ये मेर तो आ, तब बतावत हूँ तोला। ए मोला मारे हस? हाँ, मारे हवं। जा रे टूरी, तोर बोर्री ला खींचहूँ रे। ये दाई, जा रे रोगहा, नहीं तो तोर बखरी के भांटा कीरा पर जाही रे। जा रे टूरी, तोर डौका के ढकौवा ल ठेसहूँ रे। जा रे रोगहा, नहीं तो तोर घर के पताल ला धर के पीछा गिराहूँ रे। जा रे टूरी, तोर ममा दाई माखुर चाबही रे। जा रे रोगहा, नहीं तो तोर बखरी के धनिया पान ला टोरिहूँ रे। जा रे टूरी, तोर डोकरी दाई के गोदरी ल दसहूँ रे। हई, जा रे रोगहा, कल बिहाने ना तोर मितान ह दारू पियही, तोला नशा नहीं धरही रे। काला कहाँ रे? सब तो सिरा गे। चाट, चाट रोगहा, चाट। हाँ, सुरता आगे, सुरता आगे। हैं? जा रे टूरी, तोर डोकरा दादा के चड्डी ह चिराय हे। ओला सूजी में सिलहूं रे। तोला लाज नहीं लागे? एला दुनिया के गाली ले मिलत हे तो मोला कैसे बखानत हे दीदी हो, देखत हवस एकर चाल ला? मोला भका भक मारत हे। हाँ ना, मार। देख ना। ए! आनंद के दहतारी के, आनंद के दहतारी। ए, मूर्ख रावण। ए! एती आ तो रे राम बने हस। मैं तोला रावण ने कहा था। चुप। एती आ। का ए? कस रे? जतका बेरा ले वो बिचारी आए हे। हाँ। ते वोला हंसी मजाक में उड़ा देथस। बाई ला। बहुत गलती करे हस। कोन हे? ते। ते गलती करे होबे। ते। मैं नहीं करे हूँ। मोला गलती करे हस। ते गलती करे हस। मैं हाँ। ते जा चुपचाप माफी मांगबे। वो बाई ला। हो। ते मांगबे जा। ए, गलती ते करे हस कि मैं करे हूँ? ते करे हस। चुप। ते जा चुपचाप माफी मांगबे जा। का शरम में वो डौकी लोग ला माफी मांगबे गा? ए, अब कैसे बिचारी ला हंसी मजाक में उड़ा देथस? तो जा। ते जा माफी मांग। ए, सिरपोनखा। तोला लाज नहीं लागे? अतेक मार खाए हस, तभो ले तोर जुबान ह नहीं बदलत हवय। मार खा ले ना, एक साल ले औसा झाड़ा नहीं होय। ऐसे? ए बाई। का होगे? तोर से गलती होगे। हाँ। मोला माफी मांग। ए! लाज नहीं लागे दाई? कैसे रे? का हे? तोर से गलती होय हे, ओला माफी मांग। ओ, मोर से? हाँ। ए बाई। का ए गा? मोर से गलती होगे। हाँ। मोला छेना देबे कथे। हाँ। छेना दिही त कैसे करबे? आगी सुलगाबो। चुप रे, माफी मांग चल। मोर से गलती होगे। हाँ। मोला बासी देबे कथे। हाय, कैसे गोठियाथस गा ते, हाँ, हाँ। बासी ला खाबे अउ मरबे रे ठंडा में। बासी खा के कोन माफी दे गा, माफी दे गा। हाँ, मोर से गलती होगे, माफी देबे। ए दे सुनत हस गा, ले का होइस गा? हाँ। अब तैं गलती करे बर कर डारे हवस, हाँ। लेकिन तैं अपन गलती का पछतावा करत हवस ना? हाँ, हाँ। ले ठीक हवय गा, हाँ। मोर तरफ से तोला माफी छे। त गुड़ाखू रे खुराक देना। तोला लाज नहीं लागे? ए वो। आई, का ए गा? तैं कहाँ जात हस कथंव? ए दे सुनत हवस गा। हाँ। ए दे हमर गांव बजरकट्टा में, हाँ। अच्छा। हर साल के भांति ए साल घलो गुरु घासीदास बाबा के जयंती होवत हवय। होवत हे, होवत हे। हाँ, ए गांव के जतका दीदी दाई मन ह सब पूजा करे ल जावत हवय। हाँ। महूं ह वही गाड़ी घासीदास बाबा के पूजा करे ल जावत हवंव गा। ये बात हे? हाँ। त हमू मन ला दोनों भाई ला ले चल, काबर हमरो मन के जीवन धन्य हो जाही। आई, हाँ। तुमन दोनों भाई आव गा? हाँ। ये दाई सुनत हवव गा, निमान से तुमन ला बहुत, बहुत जान के देखत हवंव। हाँ। देख तो, दोनों भाई कतेक सुंदर राम अउ लक्ष्मण जइसे दिखत हवव गा। राम लक्ष्मण? हाँ। हव जी। हाँ जी। ते राम आस? अब ते ह छोटे हस जी, हाँ। मैं ह बड़े हंव। हाँ। त समझबे तो मैं राम हंव। त तोर डौकी ला रावण चोरा के भागे रहिस। तोला चटनी लागे गा? वइसन बात न होय गा। हाँ। एकर बाई ला थोड़े ना गा, ओ अयोध्यापति राजा पुरुषोत्तम श्री राम के बाई जी ला चोरा के गे रहिस हे। हाँ, हाँ। लेकिन एक बात हे, हाँ। सुनत हवस गा? कैसे? तोर बड़े भाई ला जब ले मैं देखे हवंव ना, हाँ। तब ले तोर बड़े भाई बर मोर मन आगे हवय। ओकर मन आगे, अतका जान ले मैं मेहनत करेंव, फोकट होगे। आई, वइसन बात न होय गा। हाँ। आखिर तुंहरे घर में तो बिहाव होके जाहूं ना। हाँ, हाँ, हाँ। एक ठन बात हे, हाँ। तोर बड़े भाई बर मैं बिहाव होके जाहूं, हाँ। तो तैं अउ मैं देख तो देवर भौजई होबो। हाँ, हाँ, हाँ। कतेक सुंदर फबही घर वो में। बनही राम। हाँ। ते बनबे माता। हाँ। अउ मैं बनहूं लक्ष्मण। हाँ गा। 14 बरस के बनवास जाबो, कहाँ जाबो? आई, कहाँ गा? मन भट्ठी। तोला लाज नहीं लागे, कइसे गोठियाथस? लेकिन सुनत हवस का, कइसे अतेक सुंदर एकर से बात करत हवंव, लेकिन एकर मुंह काबर फूले हवय कहिथंव? हाँ? ओकर मुंह फूले, पाछू डहर ले जा अउ चिमट देबे। हई, वइसन बात नहीं हे गा। तेकरे सेती तो तोहर बड़े भाई ला कहिथंव। हाँ। का कहिथंव बता देवंव? हन बोले ना हंस बोलत नहीं, मन के भेद ला खोलत नहीं। हन बोले ना हंस बोलत नहीं, मन के भेद ला खोलत नहीं। सुनत हवस गा? ये गांव वाला मन मोला देख के का कहिथे जानत हवस? देख तो रे, अतेक बच्छर हो गे हवय, ये लड़की बर कोनो डहर के सगा पहुना नइ आवत हे बोल के ना, मोर भाई अउ भौजी ले जाके भड़काथे। अच्छा। अउ सुनत हस कइसे ताना देथे? कइसे? गांव भरे रंग रंग के सुनत हवव गा? तेकर ले बहुत बेरा होवत हवय। हाँ। दोनों भाई अउ मैं चलो, मिलके जल्दी गुरु घासीदास बाबा के पूजा करके आ जाबो। हाँ। चलो, ठीक चलो। हवय ना? चलो। ले चलो त। हाँ। तै दगा मा डारे मोला रे। जय हो। मया ला बढ़ा के तै दगा मोला रे। मया ला बढ़ा के तै दगा मा डारे। मया ला बढ़ा के तै दगा मा डारे, तै दगा मा डारे संगी रे, मया मा फंसा के तै दगा मा डारे।